न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज तुसां अस लेई आए दे आं जम्मू दा बिजीएस्ट जो है ओह् बाजार ऐ ते इत्थै अमरनाथ श्रद्धालुआं दा इंतजार होआ दा। ते दुकानदार ने इत्थै काफी लंबे समें ते साल दे जो है इंदा इंतजार करदे ते ताकि इंदा जो बिजनेस है ओह् बधी सके। ते केह् कुछ इन्हां दा आखना ऐ, एह् इंदे कन्नै पुच्छगे। तुहां किन्ना इंतजार होंदा ऐ अमरनाथ यात्रियां दा? तुंदा कम्म च किन्ना फर्क पेई जंदा? दिक्खो जी, जेह्ड़े यात्रु आंदे शैह्र च, एह्दे कन्नै फर्क ते पौंदा गै पौंदा ऐ। हून एह् साढ़े कोल पुरानी मंडी मंदर ऐ, जिन्ने साधु संत दा समाज ऐ, ओह् सारा आइयै इत्थै गै स्टे करदा ऐ। जिन्नी एह्दी यात्रा होग, इस बारी यात्रा थोह्ड़ी लंबी होई, 2 म्हीने दी, बड़ी अच्छी गल्ल ऐ। साधु संत बी आंदे, बाकी एह् दूए यात्री आए दे होंदे न अमरनाथ यात्रा आह्ले, ओह् जे शैह्र घूमने फिरने आंदे, शैह्रों कोई शापिंग करदे न, इत्थूं दियां सौगातां जेह्ड़ियां न, ओह् कन्नै लेइयै जंदे न। असें बड़ी खुशी होंदी ऐ कि जम्मू दी सौगात जेह्ड़ी ऐ, हिंदुस्तान दे कोने कोने पुज्जा दी ऐ। जि'यां जम्मू दे लोक बी जाने जंदे कि खंड मिट्ठे लोक डोगरे, ते जिसलै एह् साधुगण इत्थै आंदे ते तुस सेवा बी करदे इंदी कुछ? जी बिल्कुल जी, जिसलै ओह् जि'यां साढ़े कोल कोई गाइडलाइन लैंदे न, अस उ'नेंगी गाइडलाइन जरूर दिन्ने आं। बाकी जिसलै ओह् झुंडे च झुंड लेके जैकारे लांदे आंदे न, ते उत्थूं म्हौल गै किश होर बनी जंदा ऐ। तुं'दा केह् गलाना ऐ? तुस कि'यां दिखदे ओ कि जी अमरनाथ यात्रा च जे श्रद्धालु इत्थै पुज्जन हून शुरू होई गेदे न? सब तों पैह्लें में तुसेंगी आखगा, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अस जम्मू दे लोक बड़े सादे लोक आं। और जेह्ड़े बाह्र दे जिन्ने बी श्रद्धालु आंदे न, अस तन मन धन कन्नै जिन्नी साढ़े कोला सेवा होंदी ऐ, अस उं'दी करने आं। और साढ़ा जम्मू शैह्र जेह्ड़ा ऐ, एह् मंदरें दा शैह्र ऐ और इक वैल नोन जेह्ड़ा दुनिया दे हर कोने बिच साढ़े जम्मू दा नांऽ ऐ। और साढ़े जम्मू अस, में पुरानी मंडी मंदर तों, मंदर साढ़े कोल ही ऐ, में पुरानी मंडी तों बोला दा। और जिन्ना बी साधु समाज जिन्ना बी आंदा ऐ, साढ़े पुरानी मंडी मंदर जेह्ड़ा राम मंदर उसी आखेआ गेआ, और राम मंदर बिच जिन्ने बी श्रद्धालु आंदे न, अस उं'दी तन मन धन कन्नै जिन्नी बी सेवा होंदी ऐ करने आं। और अस जिन्ने बी यात्रु बाह्रों आंदे न, अस आखने आं कि उ'नेंगी साढ़ी जम्मू दी जनता दी तरफों कोई परेशानी निं आवै। और जम्मू दी जनता बड़ी सैह्योगी ऐ और अपने पूरा तन मन धन कन्नै उं'दी जेह्ड़ा लगन कन्नै सेवा करदे न। और सब तों बड्डी खुशी एह् ऐ कि जम्मू जेह्ड़ी इस बारी यात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ 2 म्हीने दी होई ऐ। अस मोदी सरकार गी जां सेंटर च, केंद्र च जेह्ड़ी बी सरकार ऐ, उ'न्नै जम्मू दे लोकें दे बारे च इन्ना सोचेआ और यात्रु जेह्ड़े न बगैर डर दे, कोई डर निं। पैह्लें बड़ा डर होंदा हा, उग्रवादियें दा डर हा, यात्रा दी सिक्योरिटी निं ही, आने कोला लोक डरदे हे। अज्ज इन्नी यात्रा ऐ, अपने खु'ल्लियै लोक दर्शन करने लेई निकलदे न, कोई डर निं, कोई उं'दे जेह्ड़ा भैऽ होंदा हा ना, कोई उग्रवादियें दा जेह्ड़ा डर हा, ओह् बिल्कुल खत्म होई गेदा। और इक जम्मू साढ़ी बड़ी शांत सिटी ऐ, बड़ी इ'यां गै श्रीनगर जिसलै जंदे न यात्रु, उत्थै बी पूरी सिक्योरिटी मिला दी ऐ। और अस मोदी सरकार दा बड़ा धन्यवादी आं कि उ'नें इक बड़ा अच्छा कदम चुक्केआ और जम्मू दे लोकें गी बड़ा शांतिपूर्ण म्हौल च लेआंदा। अज्ज जम्मू दी बक्ख-बक्ख जगह ते केई मंदर बी बनाए जा करदे न, जि'यां कि हून जो इक मंदर बनाया गेदा सिलड़ा बिच, जो तुहां लगदा ऐ कि हून जम्मू इक मंदरां दा जो शैह्र गिनेआ जंदा हा, अज्ज ओह् चीज सिद्ध होई गेदी? सर, में तुसेंगी पैह्लें गै आखेआ कि जम्मू जेह्ड़ा ऐ, मंदरें दा शैह्र ऐ। Jammu is known as city of temples। और जिन्ने बी इत्थै मंदर बना दे न, एह् लोकें दे सैह्योग कन्नै बना दे न। लोक अपने तन, मन, धन कन्नै पूरा सैह्योग दिंदे न। और पूरा मंदर बनाना ते बड़ा सौखा ऐ, लेकिन उसदे बाद मंदर दी सेवा करना, मंदर गी चलाना, एह् बड़ा टफ कम्म ऐ। लेकिन एह् जम्मू दे लोक बड़ी अच्छी तरह जानदे न। अगर ओह् मंदर बना दे न ते मंदर गी ओह् चला दे बी हैन। लोक उत्थै श्रद्धालु जेह्ड़े न, इन्ना रश ऐ, किसे बी मंदर च चली जाओ, तुसेंगी रश गै मिलू। अगर ओह् रश मिलदा ऐ, ओह् तां गै लोक उत्थै आंदे न कि उं'दी उत्थै पूरी सेवा होंदी ऐ। कोई उच्ची नजर कन्नै निं दिखदा। पूरे इक हिंदू समाज दा जेह्ड़ा इक कर्तव्य ऐ, उसी जम्मू दे लोक जेह्ड़े न, बड़े शांतिपूर्ण तरीके कन्नै नभा दे न। एह् जम्मू दे दुकानदार न, इं'दे कन्नै अस जानचै कि तुं'दे कम्म च किन्ना फर्क आई जंदा, कम्म बधी जंदा ते हां सर, इन्नी बड्डी यात्रा आंदी ऐ, ओह्दे कन्नै कम्म च फर्क ते पौंदा पौंदा ऐ। और इन्ना जम्मू पर जेह्ड़ा यात्रु आग ते किश ना किश लेइयै जंदा गै ना, असें उं'दे पर उम्मीद होंदी थोह्ड़ी। तां उम्मीदां होंदियां ते जि'यां तुस आखा दे कि जम्मू दे लोक जो ऐ म्हेशां जाने जानदे ने, म्हेशां सुआगत करदे ने। ते हून जि'यां कि ओह्दा पानी दी असें दिक्खेआ छबीलां बी लगाई जांदियां, कुछ लंगर लगाए जांदे ने। और तुस केह् आखना चाहगे कि जो लंगर लगाने आह्ले ने, मते कोला मते लंगर लाए जान ताकि इक अच्छी सौगात लेई जान? सर, जम्मू बिच ऐसी कोई जगह नहीं है जित्थै यात्रुएं लेई लंगर नहीं लग्गे दा होंदा हा। साढ़ा यात्री निवास ऐ, उत्थै लंगरें दा मेला लग्गे दा। लोक पूरे खु'ल्ले दिल कन्नै लंगर लगा दे न। और जम्मू च सब तों यात्रा दा जेह्ड़ा प्लस पॉइंट ऐ, जम्मू दी जेह्ड़ी मार्केट ऐ, उत्थै बी थोह्ड़ी रौनक बनी जंदी ऐ यात्रुएं दे आने कन्नै, इत्थै बी ऐ। अच्छा, केईं बारी ऐसा होंदा ऐ कि लोकें दे दमाग च होंदा कि जम्मू दे लोक जेह्ड़े न, जेह्ड़ी यात्रा आंदी ऐ कि जम्मू दे लोक सानूं लुट्टा दे ते निं हैन, लेकिन जम्मू च ऐसा कदें बी निं होंदा। ओह् at par, no profit no loss पर बी, क्योंकि यात्रु दी सेवा करना इक परम कर्तव्य मन्नेआ गेआ। यात्रु दी सेवा करना, जेह्ड़े यात्रु इत्थै आंदे न, ओह् अज्ज इत्थूं होइयै जानगे, अपनी स्टेट च जानगे, उत्थै जाइयै जम्मू दे लोकें दा नांऽ लैनगे कि जम्मू दे अस गे, जम्मू दे लोकें साढ़ी कि'यां सेवा कीती। ते इक अच्छी सौगात लेइयै जाङन इस दफा जो अमरनाथ श्रद्धालु इत्थै हून काफी संख्या च आने लगे ने, कन्नै साधु बी इत्थै पुज्जी गेदे ने। ते जम्मू दे लोकें गी, दुकानदारां गी उं'दा मता इंतजार साल रौंह्दा। ते उं'दा कहना ऐ कि हून लंगर ते छबीलां हून लगाई जांगियां ताकि ज्यादा कोला ज्यादा सुविधा जो ऐ अस देई सकिए अमरनाथ श्रद्धालुएं गी। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन नारायण दत्त कन्नै मी देओ इजाजत, दिखदे र'वो जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे स्वांखा दे बिच। और जि'यां कि तुहानू पता, सांबा जिले दी अगर गल्ल करचै ते दो ऐतिहासिक मेले जेह्ड़े न ओह् होने जा करदे और बड़े बड्डे मेले जेह्ड़े न ओह् गलाए जंदे न कि सांबा दे बिच बड़े बड्डे दो मेले जेह्ड़े होंदे न, इक बाबा सिद्ध गौरिये दे स्थान पर स्वांखा दे बिच और दूजा अगर गल्ल करचै ते इंटरनेशनल मेला जेह्ड़ा बाबा चमलियाल दी दरगाह उप्पर लगदा। और इस मौके पर गल्ल करचै ते अस मौजूद आं बाबा सिद्ध गौरिया देव स्थान स्वांखा दे बिच और साढ़े कन्नै तमाम जेह्ड़े इत्थूं दे सदस्य न कमेटी दे, ओह् साढ़े कन्नै बने दे न। और मेला जेह्ड़ा ऐ कि ओह् 29 तरीक कोला शुरू होने जा करदा, जित्थै बाबा भैरोनाथ दी याद बिच इक बड़ा बड्डा भंडारा कीता जाना। ओह्दे बाद मेला जेह्ड़ा 2 तरीक लग्गना, 3 तरीक जेह्ड़ा इत्थै दंगल बड़ा बड्डा जेह्ड़ा स्वांखा बिच इक बाबा सिद्ध गौरिया स्थान पर दंगल जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ा बड्डा दंगल जेह्ड़ा ऐ, ओह् कराया जंदा। और लगातार इक हफ्ता चलने आह्ला मेले दी केह् कुछ त्यारियां न, साढ़े कन्नै सदस्य बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा जी? दीपक चौधरी मेरा नांऽ जी। अच्छा, मेले गी लेइयै केह् कुछ त्यारियां कीती गेदियां और किन्नी संख्या दे विच श्रद्धालु इत्थै पुज्जने न? इस बार ते मेला जेह्ड़ा काफी बड़ी तादाद च होना, क्योंकि पैह्लां इक दो साल कोविड रैह्न दे नाल लोक इस चीज पिच्छें रैह् गे न। इस बार अज्ज ही तुसी देख लो, पंजाब तू, अमृतसर तू, बटाला तू, दिल्ली तू बाबा जी दे काफी सेवक इस ज्हारां दी तादाद च आ गे न। रात नू देख लो तुसी, जिन्ने बाबा जी दे कमरे बने, सारे बुक हो गए न। लेकिन इस बार लगदा 2.5-3 लक्ख तू उप्पर तादाद ते जाएगी, क्योंकि मेला बहुत बड्डा इस बार होन जा रहा। बाबा जी नू, जिन्हां लोकां ने बाबा जी ने आसां पूरियां कीतियां न, जेह्ड़े लोक सुखना करदे न, जिस तरह मैं तुहानू दस्सां, बाबा भैरो नाथ जी ने कोई भी घर दे विच तुहानू दुख तकलीफ है किसे नू, ओह् ठीक करदे न। बाबा जी दा सरोवर, ओह्दे तुसी शनान कराओ, जो भी तुहानू चमन रोग है कोई, अवश्य ठीक हो जाएगा। माई मथरा जी है, उत्थै तुसी सुखन करो अपने कोई बच्चेआं वास्ते, उन्हां दा इक बस्तर चढ़दा माता दा उत्थै। आखो, "माता, मैं तुहाडे दुपट्टा चाढ़ांगी कि जो सुखन तुसी मनता करोगे, ओह् माता हमेशा पूरी करदी है।" कुत्थों कुत्थों श्रद्धालु इत्थै पुजदे न? श्रद्धालु ते पूरे हिंदुस्तान तों जी, जिन्हां लोकां दी इसलै इंग्लैंड तों, जेह्ड़े लोक ज्यादा कनाडा च बाबा जी दे सेवादार गए न, ओह् बी पैसा इत्थै भेजदे न, ओह् बी बाबा जी नूं मैसेज करदे, "बाबा जी, तुहाडे अकाउंट च इन्ना पैसा पा रहे आं।" अगर गल्ल करो ते इंटरनेशनल ऐ, हिंदुस्तान तों, विदेशां बिच बी बाबा जी दे सेवादार बैठे न, ते ओह् गे ते इंडिया तों न। ओह् साढ़े लोकल लोक, पंजाब दे, कोई जम्मू दे लोक इत्थूं गे न, ओह् बी जाके बाबा जी नूं लक्खां रपेऽ भेजदे न इत्थै। और ओह्दे बाद तुहानू पता, जेह्ड़े बाबा भोलानाथ जी ने गद्दी नूं बड़े अच्छे तरीके नाल चला रहे न। कोई ऐसी बख्श ऐ बाबे सिद्ध गौरिये दी, और इन्हां दी कनी बी बहुत ऐ। जो तुसी मनशा लैके आओगे, पैह्ली गल्ल ते अगर एह् कोई ऐसा तीर नशाने दा मारनगे, तुसी हैरान रह जाओगे कि बाबा जी नूं गल्ल दा किस तरह पता लग गया। अंतर्यामी ने, देखो कितना एक अच्छा साधु फकीर है, जेह्ड़ा नंगे पैर रह के, चाहे धुप्प है चाहे छां, 12 म्हीने 24 घैंटे ओह् नंगे पैर चलदे न। केह् मान्यता केह् ऐ इस स्थान दी पूरे दी, बाबा सिद्ध गौरिया स्थान दी? मान्यता देखो, कोई इत्थै नौकरी मांग रहा, कोई पुत्तर मांग रहा, कोई धी मांग रहा, तुसी यकीन करके मन्नो कि 20-20 साल इत्थै केस पराने न। साढ़ी कमेटी कोल आंदे न, "बाबा जी, असीं, साढ़ा 20 साल होए शादी होया, ते बाबा जी साढ़े ते किरपा हो गई ऐ।" एह् बाबा सिद्ध गौरी दी बहुत बड्डी माया, बाबा भैरो नाथ जी उं'दे नाल नाल न। एह् संजोग नाल दोनों चलदे पे न। बाबा भैरो नाथ जी महान शक्ति ऐ, बाबा सिद्ध गौरी महान शक्ति ऐ। इन्हां दा कोई अंत ऐ, अनंत ऐ। अनंत इं'दी माया, कोई माया इं'दी जान निं सकदा। बड़ी संख्या च शरधालु, जि'यां तुसें गलाया, पुजदे न बाह्रा दे, जम्मू कश्मीर कोला गल्ल करचै जां बाह्रा दे राज्यें दी गल्ल करचै, पंजाब, हरियाणा, दिल्ली, बड़ी संख्या च लोक आंदे न। केह् कुछ व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् कीती गेदी ऐ, चाहे ओह् ट्रैफिक दी लेइयै गल्ल करचै जां शरधालुएं गी पानी पलैने, बिजली दी व्यवस्था गी लेइयै गल्ल करचै अस, क्या प्रशासन कन्नै कोआर्डिनेट कीता जा करदा? प्रशासन प्रशासन म्हाराज लगातार, जे साढ़े डीसी सांबा आए न, बहुत अच्छे न, थोह्ड़ी यंग एज they DC साहब न, ओह् बी आंदे न, साढ़े एसएसपी साहब आ रहे न, जे साढ़ा चौकी अफसर रामगढ़ न, काफी तादाद च आ गे। ओह् कुदरती गल्ल ऐ जी, ओह् बाबा जी नाल प्यार करदे न। साढ़े डीसी साहब काफी मीटिंग इत्थै कर गे न, ओह् बाबा जी नूं पुछदे न, "बाबा जी दस्सो कित्थै किस चीज़ दी जरूरत ऐ, कित्थै बिजली दी जरूरत ऐ, पानी दी जरूरत ऐ।" जि'यां पीएचई दे कर्मचारी 100-150 बंदा कम्म करदा इत्थै, किसे गल्ल दी कोई कमी निं, क्योंकि जेह्ड़ी साढ़ी जम्मू सांबा दी एडमिनिस्ट्रेशन ऐ ना, ओह् कुदरती बाबा जी नाल जुड़ी होई ऐ और ओह् दूए एंगल नाल के अपने प्यार दे नाल सेवा करदे न। डीसी साहब मौके ते आंदे न, साढ़े एसएसपी साहब केईं बारी मीटिंग कर गे न, और जेह्ड़ा साढ़ा कोई लीडर ऐ, ओह् बी कोशिश करदे न बाबा जी नाल कंधे नाल कंधा जोड़ के मेले नूं सफल करिए जी। क्या कमेटी दी बक्खी दा जेह्ड़े न ओह् बी कदम चुक्के जा करदे शरधालु गी, अगर गल्ल करचै सीसीटीवी कैमरे दे चोरी चवारी आह्ले दिक्खने? हां जी, सब कुछ बंदोबस्त इत्थै कीते दा ऐ। जो बी कोई माड़ी मुट्टी गल्ल होएगी, सब कुछ पता लग जाएगा एह्दे बिच। कैमरे जो कीते दे न सारे, हर जगह कैमरा लग्गे दा ऐ। बाकी तकरीबन दुनिया जो बाह्रों आए दी ऐ, सब शरधा कन्नै गै आए दे। लोकां दी, दुनिया दी मनोकामना जो ऐ, भला इत्थै पूरी होंदी ऐ, ठीक। ते ओह्दे बाद च जो बी बंदोबस्त पूरा कीते दा, रैह्न दा बंदोबस्त कीते दा पूरा। बाकी होर जो बी ऐ, सब कुछ ठीक ऐ जी। जो बाहर से आते हैं, सब ठीक ठाक है जी। बड़ी संख्या च शरधालु इत्थै पुजदे ऐ, कि'यां व्यवस्था कीती जा करदी ऐ कि उ'नेंगी दर्शन कराने? क्या कमेटी दी बक्खी दा जेह्ड़े न ओह् बंदे लाए जाङन कि दर्शन कि'यां कराने ऐ? क्योंकि लक्खें कोला बद्ध दुनिया जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै पुजदी ऐ। ट्रैफिक दी अगर गल्ल करचै ते गड्डियें दे ताईं ओह् क्या प्रशासन ने व्यवस्था करनी जां कमेटी ने व्यवस्था करनी, और केह् पूरे इंतजाम कीते गेदे न? मैं विनोद वर्मा, सेवादार। जेह्ड़ी बी व्यवस्था ऐ, एह् पूरी कमेटी दी तरफों बी ऐ, सेवादार बी, सारे, मतलब, सारेआं दा संजोग ऐ। मतलब कि बाकी सरकार जो बी ऐ, मतलब कि प्रशासन दा बी संजोग ऐ, सारेआं दा संजोग ऐ। आम लोक न जेह्ड़े, सारे इत्थै आ के जो बी अपनी सेवा करदे न, जेह्ड़े अपने सेवादार न, और बड़ी अच्छी व्यवस्था ऐ इत्थै रैह्ने ताईं। जि'नें कोई बाह्रों आना, आ के रैह्ने ताईं सुविधा ऐ, कोई खाने पीने दा कोई इत्थै सब बंदोबस्त ऐ, कुस चीज़ दी परेशानी निं ऐ। अच्छा, एह् बी दिक्खेआ जा करदा ऐ, क्योंकि पिछले 2-3 साल दी अगर गल्ल करचै ते कोरोना दी बजह कन्नै जेह्ड़ा मेला नेईं होई पाया, और अनुमान एह् लग्गा करदा कि ज्यादा संख्या दे च शरधालु औङन, क्या पूरी व्यवस्था कीती जा करदी? बिल्कुल जी, बिल्कुल पूरी व्यवस्था कीती दी इत्थै। अग्गें कोला बी बड़ा बड्डा इत्थै मेला होना। पैह्लां कोई कोरोना दी बजह नाल जेह्ड़ा मेला नेईं होई सकेआ ऐ। इस बार जेह्ड़ी बड़ी तादाद बिच जेह्ड़ी लोकां ने इत्थै आना, अपनी जो बी ऐ मनोकामना, जो बी किसे ने सुक्खना करनियां न, कोई बी ऐ, कोई, सारे अपनी, मतलब, इस दिन दे उप्पर जेह्ड़े इंतजार बिच न, बावे दे मेले दे इंतजार बिच न। इ'यां ते मेला अगर गल्ल करचै ते हफ्ता चलदा रौंह्दा, संडे गी चलदा रौंह्दा। अगर ऐतवार दी गल्ल करचै, ऐतवार गी ते मेला चलदा रौंह्दा, लेकिन इक पूरा ध्याड़ा होंदा बाबा हुंदा जेह्ड़ा कि उसनु मनाया जंदा। एह् 2 तरीक नूं बड़ा बड्डा ध्याड़ा ऐ। 2 तरीक, 29 तरीक जेह्ड़ा भैरो बाबे दा मेला ऐ, 2 तरीक बाबा सिद्ध गौरिया दा मेला ऐ, 3 तरीक दंगल ऐ। ते बहुत ही बड्डा, बड़ी तादाद बिच जेह्ड़ी लोकां ने इत्थै पुज्जना ऐ। बिल्कुल, अगर जिला प्रशासन दे कन्नै कन्नै अगर कमेटी दी गल्ल करचै ते जेह्ड़ियां मंदर ते कमेटी दी बक्खी दा अगर एह् गल्ल गलाई गेई ऐ कि जेह्ड़ी शरधालुएं दी व्यवस्था जेह्ड़ी इत्थै सुआंखा मंदर च जेह्ड़ा मेला होने जा करदा 2 तरीक और 29 तरीक बाबा भैरो नाथ दा जेह्ड़ा भंडारा होने जा करदा, उसी लेइयै जेह्ड़ी व्यवस्था ओह् पूरी करी लेई कीती गेदी ऐ। और कोरोना दे बिच जेह्ड़े शरधालु नेईं पुज्जी सके, अनुमान एह् लाया जा करदा कि ओह् बी शरधालु हून पुज्जनगे और लक्खें दी तादाद दे बिच जेह्ड़े शरधालु इत्थै औङन, उं'दी व्यवस्था बी जेह्ड़ी ऐ ओह् कीती गेदी। और एह्दे कन्नै कन्नै जिला प्रशासन दा सैह्योग बी लब्भा करदा। लेकिन अगर गल्ल करचै सड़क दी, सड़क दी हालत जेह्ड़ी ओह् काफी माड़ी लब्भा करदी ऐ और उम्मीद इ'यै कीती जा करदी ऐ कि मेले कोला पैह्लें पैह्लें सड़क दी हालत बी जेह्ड़ी ऐ ओह् ठीक कीती जा और आले दुआले दी सड़कां जेह्ड़ियां न ओह् ठीक कीतियां, क्योंकि लक्खें दी तादाद बिच शरधालु और लक्खें दी तादाद बिच लोक गड्डियां लेइयै इत्थै पुजदे न और प्रशासन दी बक्खी दा जेह्ड़ा पूरा सैह्योग कीता जंदा। ट्रैफिक विभाग दी गल्ल करचै जां जिला प्रशासन दी गल्ल करचै, और इस संदर्भ बिच अगर गल्ल करचै ते जिला प्रशासन दी बक्खी डीसी सांबा हुंदे और एसएसपी सांबा हुंदी बक्खी दा इक बैठक लैती जंदी ऐ ताकि शरधालुएं गी उचित कोला उचित व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै दित्ती जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। में पानी की पाइपलाइन से एक मरा हुआ सांप निकला। लोगों में आक्रोश, लोग गंदा पानी पीने को विवश। बडगाम और मागाम के आसपास के इलाकों में मेडिकल दुकानों का अचानक निरीक्षण, कानून का उल्लंघन करने पर सात दुकानों को सील कर दिया गया। मागाम के ड्रग कंट्रोल ऑफिसर पीरजादा तसद्दुक हुसैन के नेतृत्व में जांच की गई। टंगमर्ग में हाईटेक पॉली ग्रीन हाउस में तरह तरह की सब्जियों के पौधे उगाए जा रहे हैं। किसानों और काश्तकारों के लिए फायदेमंद। विभाग की ओर से इस सुविधा से किसान काफी खुश। पुलिस न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ वार्ड नंबर 14 कठुए दे बिच ऐ। तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ, इत्थै जेह्ड़े परेशान लोक न जेह्ड़े, ओह् सड़कें पर उतरे न। बिजली पानी दी जेह्ड़ी दिक्कत उ'नेंगी काफी देर दी आवा करदी ऐ और अज्ज लोकें जेह्ड़ा इत्थै रस्ता बंद कीता और रोष जताया। और तुसें सनाई ओड़चै कि गर्मियें दा मौसम आंदे होई इक ते जेह्ड़ा टैम्परेचर ऐ बड़ा हाई होआ करदा, ओह् ते कुतै ना कुतै कैह्र बरपा करदा, लेकिन विभाग जेह्ड़े न, पीएचई विभाग होए चाहे बिजली विभाग होए, ओह् बी कोई बी कसर जेह्ड़ी ओह् नेईं छड्डा करदा ऐ। इ'नें लोकें पुच्छना ऐ किन्नी परेशानी दा सामना करने पवा दा। जी, केह् नांऽ सर? मेरा नांऽ एक्स हवलदार रजिंदर सिंह, वार्ड नंबर 14। क्या सड़कें पर अज्ज तुस उतरे? साढ़ी एह् जनरल प्रॉब्लम एह् ऐ कि जेह्ड़े कर्मचारी पानी छोड़ने गी बैठे दे होंदे, उ'नेंगी पुच्छो ते ओह् आखदे, "उप्पर जाओ, टैंक च पानी निं ऐ।" टैंक च पानी औंदा, उ'नां नूं फोन करदे आं, सुच्च ऑफ होंदा। कल तिन्न-तिन्न बार ध्याड़ी दा लोकें फोन कीता, ओह् आखदा, "2 बजे छड्डने, 3 बजे छड्डने।" एह् कोई गौरमैंट चला दी, केह् चला दे? आंदा निं कोई नुमाइंदा, कोई कोई निं, ते पुच्छन निं औंदा। साढ़ा जेह्ड़ा वार्ड दा नेता बनाए दा, उन्नै साल होआ इद्धर दर्शन गै दित्ते दे, इक साल होआ उन्नै इद्धर आए दे। ओह् पीएस बोस कु'न ऐ, असें शक्ल दिक्खी इक दो बारी, फ्ही परतियै लब्भा गै निं ओह् बी। तूं कु'न ऐ, वार्ड च आ, राशन मिला दा, नेईं मिला दा, थुआढ़ी बिजली कुद्धर ऐ, पानी कुद्धर ऐ, कोई निं आवै। बिल्कुल, काफी परेशानी चों निकलने पवा करदा इं'दे वार्ड दे लोकें गी। और अज्ज सड़कें पर आना पेआ। इक माता होर जेह्ड़ियां एह् बी इत्थै साढ़े कन्नै जुड़ा करदियां, इ'नें पुच्छने आं। जी माता, केह् नांऽ थुआढ़ा, केह् परेशानी ऐ अज्ज बड़े? परेशानी इ'यै, इन्ना इन्ना बिल कुत्थूं देना? बच्चे जेह्ड़े ध्याड़ियां लांदे न। कैह्दा बिल आवा करदा? बत्ती दा। बिजली आंदी ऐ? हां, बिजली इ'यां औंदी ऐ, बत्ती हैनी औंदी ऐ ते नेईं किश। इन्ने इन्ने जेह्ड़े ञ्याणे बच्चे ध्याड़ियां लैंदे, 300-400 रपेआ ध्याड़ी लानी ऐ, उ'नें बिल कुत्थूं देना? हैं? इन्ना इन्ना बिल, बत्ती आह्ला जेह्ड़ा ना रातीं औंदा, सुत्ते पेदे लोकें दे, 8 बजे औना उ'नें बिल देन। नेईं, बिल जेह्ड़ा घर रीडिंग करन आंदे ना, कोई दिखदे ना मीटर मूटर? ना, कुछ निं दिखदे। अच्छा। हां, इ'यां ऐ। किन्ना किन्ना, पैह्लें किन्ना आंदा ते हून किन्ना? पैह्लें घट्ट औंदा हा, 300-400 रपेआ बिल औना, हून ओह् चंगा ठोकी गेदा कोई 1000-1000 रपेआ। कुत्थूं देना लोकें? इस म्हल्ले लोक जेह्ड़े केह् कम्म काज करदे न? कोई ध्याड़ियां लांदे, कोई इन्नियां लोकें दियां इन्नियां नौकरी पेशियां हैनी हैन ते नेईं किश। जे डिपू पर जाओ ते डिपू आह्ला आखदा, "हैनी राशन आया।" जेह्ड़ा सवेरै सवेरै चली जा ध्याड़ी भन्नै उत्थें, ते तां उ'नें देना उन्नै राशन, ते जेह्ड़ा नेईं ना देऐ, उसी हैनी थ्होना। बिल्कुल, तुसें साफ तौर पर दिक्खी लेआ कि इस म्हल्ले दी गल्ल कीती जाए ते लोक खाल्ली बिजली पानी दी समस्या कन्नै गै ग्रस्त निं हैन, राशन दी बी इ'नेंगी दिक्कत आवा करदी ऐ। इ'नें सनाया कि राशन जेह्ड़ा बी लोकें गी नेईं लब्भा करदा। इक माता जेह्ड़ी ऐ साढ़े कन्नै जुड़ा करदी, इ'नें बी काफी दिक्कत आ दी, इ'नें पुच्छना। जी माता, केह् नांऽ, केह्ड़े वार्ड च रौंह्दे ओ, केह् हां जी, परेशानी? मेरा नांऽ सुषमा। केह् परेशानी आवा दी बिजली? परेशानी केह् भई, मेरे मुड़े दा साल होई गेआ सप्प लड़े दे। रातीं बत्ती निं बंद होनी चाहिदी, दिनै भाएं जिन्ने बारी मर्जी ऐ। उसलै बी बंद ही बत्ती? हां जी, हां जी। ते ओह् साल होई गेआ साला दा, हून तकर में इन्नी तड़फी ना, ओह् भगवान गी पता ते जां मिगी पता। में कुत्थै जां? बत्ती दा बिल बक्खरा मिगी आवा दा, मिगी कोई कम्म निं, कोई कुछ निं, बेचारी गी बुरे हालै जाइयै ते उसी पालेआ में बेचारी, अजें बी निं ओह् चली सकदा। ते साल होई आया, हून तक निं उट्ठेआ ओह्। बिल्कुल, एह् माता होरें ने बी सनाया कि पिछले साल दी गल्ल करिए ते उसलै बी लाइट बंद ही ते इं'दे बच्चे गी जेह्ड़ा सप्प दर्श होई गेआ, सप्प ने डंगी लेआ हा, ओह् अज्ज बी जेह्ड़ा बच्चा बमार चला करदा। और कुतै ना कुतै नलायकी जेह्ड़ी ऐ ओह् बिजली विभाग दी सामनै आवा करदी ऐ कि जिसलै न्हेरा होंदा ते इन्वर्टर बी इ'नें लोकें दे घरें च नेईं ऐ। जि'यां इक आंटी होरें सानूं सनाया कि एह् इलाका जेह्ड़ा ऐ, एह् लेबरर ज्यादा लोक इत्थै रौंह्दे न। और इक साथी साढ़े कन्नै होर जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं। जी, केह् नांऽ सर, कैं सड़कें पर? मेरा नांऽ जसप्रीत सिंह ऐ। में तुहानू सनां कि हर साल गर्मियां आंदियां ते हर साल पानी ते बिजली चाहिदी, मगर मिगी एह् निं समझ आंदी इ'नें कोल ओह् चीज कैं निं अवेलेबल होंदी। अज्ज गरीब लोक सारे आए दे, एह् सारें दी इ'यो डिमांड ऐ कि भाई मौके ते पानी इ'नें दे घर आंदा निं ऐ, मंदरै च पानी भरी भरियै ते किलो किलोमीटर गल्ल पुच्छो, सरकार विकास दे दावे करदी, केह् दिखदे ओ? मिगी खोखले दावे लगदे। में तुहानू सिद्धी गल्ल सनां, में तुहानू इ'यो गल्ल सनाना, इसलै ब्यूरोक्रेट इन्नी हैवी होई चुकी दी ऐ कि ओह् अपनी मनमानी करदी ऐ। ओह्दी तुसें उदाहरण दिक्खी ओड़ी साढ़े कठुए दे बिच, रातों रात माल तोड़ी दित्ता। तुहानू सनाया, साढ़ी इक माता इत्थै आई दी ही, ओह्दा बच्चा रातीं उ'नें ने 11 बजे बिजली बंद ही, इन्वर्टर ते है निं हा, ते सप्प दे उप्पर पैर रखोया ते हाले तक मुंडा 1.5 साल होई गेआ, म्हल्ला सारा सपोर्ट करा दा, ते ओह् बच्चा हाले तक उट्ठ निं पाया। ओह्दे उप्पर पैसे लगे, और जेह्ड़ी जड़ ही ओह् बिजली निं ही। जिसलै बिजली निं ऐ ते जिसलै पीएचई आह्लें कोल जाओ, ओह् आखदे पानी दी समस्या ऐ, थुआढ़ी बिजली निं ऐ, अस पानी कि'यां भरिए? टैंक भरोना ते असें उप्पर टैंक तुहानू पानी देना। इन्ना माड़ा हाल ऐ, पाइपां फट्टे दियां। जे इ'नेंगी अस आखिए ना कि भाई कोई पाइप रिपेयर करनी, कोई 2 फुट, 5 फुट, है निं ऐ साढ़े कोल। साढ़ा कोई मेगा प्रोजैक्ट आ दा, मिगी निं पता ओह् मेगा प्रोजैक्ट केह्ड़ा ऐ जेह्ड़ा हाले तक आया निं ऐ। इक म्हल्ला पूरा बस्से दा, 20 घर नमें उत्थै बस्से दे, ओह् में आखना 47 तों बाद दी ओह् पाइप ही उत्थै पेई निं कदें जिंदगी च, पाइप निं पेई। नुमाइंदा आंदा कोई सुध लैन थुआढ़ी? नुमाइंदा जेह्ड़ा, में तुहानू बेसिकली, में तुहानू सिद्धी जेह्ड़ी गल्ल दस्सां, ओह् बेसिकली जेह्ड़े अस ओह्दी जड़ फड़ी ऐ, ओह् शरीफ जेहा बंदा ऐ, ओह्दी कोई सुनदा ही निं ऐ। जे ओह् कोई गल्ल रखदा, ओह् अग्गें उसी मजाक नाल लाई दिंदे। एह् साढ़ी बेइंसाफी होई, एह् साढ़ी ओह् होई कि इत्थै साढ़ा रिजर्व होई गेआ, नेईं ते इत्थै साढ़े बिच्चू बंदा कोई जानदा ते उ'नें कोई गल्ल रक्खनी ही। जे ओह् कोई गल्ल रखदा, ओह्दे उप्पर हसदे लोक। ते एह् केह् उ'नें ने विकास कराना? ते अस उसी, ओह् बी टोटल इस मामले फेल होई। यार बने, ब्यूरोक्रेसी बहुत हैवी होई चुकी दी ऐ। एह्दे बिच सरकार जिसलै आएगी, कोई एमएलए बनेगा, एमपी बनेगा, असीं ओह्दे तक एह् डिमांड रक्खांगे कि भाई साढ़ा एह् मसला कोई हल करे, नेईं ते इ'यां ही चलदा रैह्ना। जेह्ड़ा अफसर आया, तानाशाही, रातों रात बिल्डिंग टुट्टी गेई, बस इ'यां ही चलदा रैह्ना सारा। जी, एह् समस्या अगर जल्दी नेईं हल होई थुआढ़ी? एह् हल नेईं होई, में तुहानू हर बार सनाना कि अस लोक, एह् गरीब लोक न, अस लोक पूरा एफर्ट करने आं। एह् प्रोटेस्ट रोज होंदे, मगर ओह् लोक ऐसे, में आखना, एसी थल्ले कुर्सी उप्पर बैठे दे, ओह् बिल्कुल उ'नेंगी कोई एह् निं कि कोई अगर साढ़ी गल्ल बी अग्गें तक पुजाई सकन। ओह् गल्ल सुनदे, प्रोटेस्ट सुनदे ते बस। ते में इ'यो गल्ल कहना, अज्ज लोक जेह्ड़ी ऐ ना, जनता, ओह् पावर ऐ, इ'यो सरकारां बनाई सकदे, इ'यो तोड़ी सकदे। ते में इ'यो चाह्न्नां कि अस सारे लोक, पब्लिक जिन्नी ऐ, ओह् सारी इक बार कट्ठा होए और एह्दे कल्ले कल्ले आफिस ते जाइयै घेराव कीता जाए और उत्थै बैठी जाओ, धरना देओ, तां जाके इ'नें दी जेह्ड़ी नींद ऐ, ओह् उट्ठनी ऐ, नेईं ते इ'यो चलदा रैह्ना सिस्टम। कल बी बत्ती जेह्ड़ी ऐ, हैनी आनी ऐ। एह् हर बार दा इ'यो स्यापा रैह्ना ऐ। बिल्कुल, जसप्रीत सिंह होरें ने बी आखेआ कि चुनाव होंदे न, चुनावी वादे होंदे न, पार्षद बी जतोंदे न, लेकिन सुध लैने दी कोई निं पुजदा। और अज्ज तुसें तस्वीरें दिक्खी लेआ कि कि'यां सड़कें पर इ'नें लोकें उतरियै, बजुर्ग बी आए हे, माता होर बी I हियां, नौजवानें बी साढ़े कन्नै गल्ल कीती। इ'नें सनाया कि दरवाजा इ'नें हर विभाग दा खटखटाया, लेकिन इंसाफ जेह्ड़ा इ'नेंगी नेईं मिलेआ। और जल्द कोला जल्द अगर इं'दे लोकें दी अगर समस्याएं दा हल नेईं होआ, ते आने आह्ले दिनें च इ'नें जेह्ड़े कार्यालय न, इं'दा घेराव करना ऐ और सरकार गी एह् दस्सी ओड़ना ऐ कि अवाम दी ताकत जेह्ड़ी ऐ, ओह् केह् होंदी ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।